राज्यसभा च डोगरी भाशा च सोआल जवाब करने दी मंजूरी थ्होने करी डोगरी होई सम्मानत। सुनेतर रोड उधमपुर दी खस्ता हालत कन्नै लोक परेशान। सड़क दी हालत सुधारने दी गवर्नर होरें गी अपील। ते बिजली दी नाकस सप्लाई ते नैह्रें च पानी नेईं होने करी सांबा दे करसानें गी धान बीजने च आवा'रदी ऐ मुश्कल। डोगरी भाशा गी संविधान दे अठमें शेड्यूल च शामल कीते जाने दे बावजूद दफ्तरें बगैरा च डोगरी भाशा च कम्मकाज करने च लोकें गी ते अधिकारियें गी झक्क औंदा ऐ। इस सिलसिले च बीजेपी आसेआ कीती जा'रदी कोशश ने पैह्ला पड़ाऽ पार कीता ऐ। राज्यसभा च हून लोकें दे प्रतिनिधि डोगरी च सोआल जवाब करी सकदे न। राज्यसभा च डोगरी भाशा च सोआल जवाब करने गी मंजूरी थ्होई गेई ऐ। इस गल्ल दी जानकारी बीजेपी दे राज्यसभा मैंबर शमशेर सिंह मन्हास होरें न्यूज़ 18 गी दित्ती। डोगरी अस एह्दे कन्नै प्यार करने आं और अपनी भाशा कन्नै इन्ना लगाव ऐ। 23-24 भाशा न उत्थै लगभग, सारें दा इंटरप्रेटर उत्थै हे, केवल डोगरी दा और कश्मीरी दा नेहा ऐ। इस खातर उ'नें हून पंज भाशा जेह्ड़े कि अपने वेंकैया नायडू जी ने इंप्लीमेंट करवाइयां न और उत्थै आखेआ कि इंटरप्रेटर उं'दे बैठङन, अस उत्थै प्रश्न जेह्ड़े डोगरी च पुच्छी सकने आं। दिक्खो, ओह्दा लाभ एह् ऐ कि दूर दराज जेह्ड़े लोक बैठे दे न, प्हाड़ें च बैठे दे दूर दराज, जेह्ड़े हिंदी निं समझदे हैन, इंग्लिश निं समझदे, होर भाशा कोई निं समझदे, कोई लैंग्वेज निं, कम से कम एह् भाशा ते अपनी डोगरी समझी सकदे न। अगर अस कोई प्रश्न पुच्छा दे होगे ते प्रश्न दा इ'नेंगी उत्तर बी मिलग ते उ'नेंगी लग्गग कि कोई अपना आदमी। जिला उधमपुर दे रामनगर इलाके च गोंदियां शा सुनेतर तोड़ी सड़क खस्ता हाल ऐ, जिस करी इस इलाके दे 10-12 ग्राएं दे 3 कोला 4000 लोकें गी बड़ी कठिनाई दा सामना करना पवा'रदा ऐ। पैह्लें एह् सड़क पीडब्ल्यूडी मैह्कमे दे कोल ही, फ्ही प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना दे तैह्त इस सड़क दा कम्म इक ब'रें पैह्ले शुरू कीता गेआ, पर अजें तगर एह् कम्म पूरा नेईं होई सकेआ। सड़क नेईं बनने करी बरसात दे मौसम विच लोकें गी आओजाई च बड़ी मुश्कल दा सामना करना पवा'रदा ऐ। एह् 3 म्हीने, 4 म्हीने हो गए कम्म लग्गे नू, एह् जनता नू बहुत परेशानी ऐ। एह् बोलदे हे कि बरसात पौने कोला पैह्लें अस लुक्क पाई देगे इत्त च। अभी तक लुक्क निं पे, खड्डे निं भरे गे। ते अस स्कूलै जन्ने पढ़ने, अस अद्धियै बत्ता अस जाना पौंदा पैदल। इत्थै साल होई गेआ इ'नें आखेआ असें रोड, बरखा होना पैह्लें रोड बनाई देगे, अजें तक रोड निं बनेआ। सनेतर ग्रां दी इन्नी बुरी कंडीशन ऐ रोडे कि जिस बेल्लै बच्चे रोजाना स्कूलै जंदे, आन जान उं'दे आस्तै इन्ना मुश्कल होई दा। गौरमैंट दे अग्गें मेरी रिक्वेस्ट ऐ कि जल्द कोला जल्द सनेतर दे ग्रां दे बिच एह् रोड दा कम्म जल्द कोला जल्द लोआया जाए। खास करियै विद्यार्थियें गी चिक्कड़ भरोची सड़क पर औने जाने च बड़ी कठिनाई होआ 'रदी ऐ। सुनेतर ग्रां दे प्रमुख बद्रीनाथ होरें आखेआ जे लोकें गी मरीज कनाड़े चुक्कियै अस्पताल लेने पौंदे न। खस्ता हाल सड़क उप्पर गड्डियां चलाना बड़ा मुश्कल ऐ। कोशिश ये है कि इस साल में जितने भी हमारे प्रोजेक्ट, इस तरह के जो रुके हुए प्रोजेक्ट हैं, वो जल्दी पूरे हों। मैं इसमें देखूंगा, अगर किसी तरह की अगर कोर्ट की तरफ से कोई अड़चन नहीं है तो हम इसको जल्दी पूरा कराएंगे। और जितने भी रोड हैं, चाहे वो पीएमजीएसवाई के हों, चाहे पीडब्ल्यूडी के हों, सारे रोड्स का मैं खुद रिव्यू कर रहा हूँ। जिला सांबा दे करसानें गी राही-बाही करने च बड़ी कठिनाई दा सामना करना पवा'रदा ऐ। खेतरें च मुंजी यानी धान दी फसल बीजने दी त्यारी ते होआ'रदी ऐ, लेकिन खेतरें गी बत्तर देने ताईं ना ते पानी ऐ ते ना गै बिजली दी वाजब सप्लाई। पिछले 2 ब'रें थमां नैह्रें दी ना गै सफाई होई ते ना गै नैह्र च मनासब मकदार च पानी ऐ। उप्परा बिजली दा हाल बी बड़ा मंदा ऐ। करसान बिजली दी घट्ट सप्लाई करी पंप चलाने थमां लाचार न। बरखा होई ते अस बहुत खुश आं। ते पैह्लां बी है ही, बम्बियें कन्नै लोकें लाया, थोह्ड़ा थोह्ड़ा धान लाया, पर ओह् कुसै मौके बत्ती आ करदी ऐ, गर्मी च कुतै नेईं आ करदी, ते इ'यां परेशानी गै बनी दी ऐ। ते हून एह् अज्ज बरखा होई ऐ ते अस बड़े खुश आं। पिछले 2 दिनें शा होआ'रदी बरखा दे कारण करसान खुश न। उ'नेंगी मेद ऐ जे धान बीजने च उ'नेंगी परेशानी नेईं होन लगी। उ'नें गवर्नर होरें गी अपील कीती ऐ जे ओह् नैह्रें दी साफ सफाई कराने ते बिजली दी सप्लाई दी व्यवस्था कारगर बनाने गी यकीनी बनान। प्रॉब्लम बड़ी ज़्यादा इसलै चला दी ऐ। असें पानी दी बड़ी ज़्यादा दिक्कत होआ दी ऐ इसलै, पानी नेईं ऐ। असें मुंजी लानी ऐ, हून धान लग्गा दे न, पानी नेईं ऐ मिला दा सानूं। नैह्र च कोई 2 साल होआ पानी आए दे। असें लोक इन्ने मजबूर, इन्ने दुखी होई गेदे आं कि अस केह् करचै। बच्चें दी मुश्कल ऐ, बच्चे पढ़ाने न, लखाने न, सारा दरबदर एह्दे पर ऐ, जमीना पर साढ़ी। ते पानी, बिजली, कोई चीज़ निं ऐ। असें इन्नी दिक्कत ऐ, 15 दिन।